चैनल को सब्सक्राइब करें, साथ ही साइड में घंटी के चिन्ह को भी जरूर दबाएं। इससे होगा ये कि जब भी वीडियो अपलोड होगा आपके पास तुरंत पता नहीं एक दिन प्यार करे के ओकरा बाद बोले का करे के काहे हा पता में एक दिन प्यार करे के भाई बहुतारू हमर मार करे के पिटा जोई है सोरऊ जे रोकी है हमनी के प्यार करे के। चलो सुनो ना, अचानक ओकरा का हो गई रे? हिस्टीरिया के बीमारी हो गई का रे? होई ओकर दीदी हो हमरो से जिदी हमू हई ओकर जीजा बना दे पिज्जा खा जाई हमनी के बाट के। जब पाही अकेला फोरी ढेला से कपार हो जीजा हई आय हाय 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 जीजा लागे बोकर कैसे छोड़ी सारा हाथ हो ना मानी तो ओके मार के करे बेकार हो। जो ये तोरो से चला खो सब चलाकी ओकर घुसा दे केतना चलाक हो, सब चलाकी हमरा सामने ओकर हो जाई फेल। सहका गला में का करेला बहकावला में हम करेला तोहके बदनाम करेला हमके बदनाम करी तो ऐसन मार मारे कि पाइटे में बेसन फेंक दी जन ले समझा दी है ओकरा के। तू का बुझता रहो तोह से फेंकेला जब देखेला पहिला काम करेला हमके प्रणाम करेला। सोचे हो ना तिलक का चढ़ाई हूँ तोहार हो जीजा लागब आय हाय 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 जीजा लागब कैसे सारा छोड़ी उहो हाथ हो नहीं मानी तब ओके करब हम बेकार हो। जीजा लागब कैसे सारा छोड़ी उहो हाथ हो नहीं मानी तो बसरऊ हो जाए।